सुबह की रोशन किरणें और ये है हमारे गांव का रास्ता। ये गांव मिट्टी से 50 किलोमीटर की दूरी पर है। सुबह के वक्त मोरों का खूबसूरत रक़्स और उनकी मीठी मीठी आवाज़ें रूह को ताज़गी बख्शती हैं। ये है हमारे गांव का मिडिल स्कूल। इसके जो असातिज़ा हैं, वो बड़ी मेहनत और लगन के साथ बच्चों को पढ़ाते हैं। Come to my house on Sunday. جيئي سنڌ دوستو، هينئر اسان موجود آهيون government boys lower secondary school Mughar ۾، جيڪو تعلقه اسلام ڪوٽ جي هڪڙي اسڪول آهي، جيڪا آئون سمجهان ٿو ته گذريل ڏيڍ سال کان هن اسڪول ۾ هڪڙو زبردست ڪم ٿي رهيو آهي، جيڪو اسان جا گهڻا دوست جيڪي آهن اهي سوشل ميڊيا تي ڏسي سگهن ٿا، اسان جي فيسبوڪ پيج تي، جنهن ۾ اسان جي پوري ٽيم آهي، جنهن ۾ سائين گنگو راجپوت آهي، سائين کيراج آهي، سائين پنو آهي، سائين قادر بخش آهي. اسان پنج جيڪي ٽيچر آهيون، اهو اسان دل لڳائي جيڪو ڪوشش ڪري رهيا آهيون ته هڪڙي ٻهراڙي جي ڳوٺ ۾ هڪڙو بهتر ڪم ٿئي ۽ ايڊوانس ليول جي هڪڙو لميٽيڊ ريسورسز آهن، محدود وسيلا آهن، تنهن جي باوجود اسان ڪوشش ڪيون پيا ته هنن ٻارن کي جيڪو آهي، هي پورهيت طبقي جا جيڪي ٻار اسان وٽ پڙهڻ اچن ٿا، ته هنن کي جيڪو آهي علم جهڙي زيور سان روشناس ڪيون ۽ اسان پنهنجو فرض جيڪو آهي سچائي ايمانداري سان نڀايون. يهان پي رهني والي لوگون ڪا اڪثر جو دارومدار هي وو مال مويشي پي، جس پي بڪريان، اونٽ اور گائي وغيره پي هي. ڪيسريا بالم آئو ني پڌارو ني ماري ديس ري، پڌارو ني ماري. कबूतरों और मोरों को दाना खिलाने की रवायत भी पुरानी है। अक्सर सर्द रातों में लकड़ियों पे बनी दूध पत्ती चाय पीने का मज़ा ही अलग है। मुझे किसी शायर का शेर याद आने लगता है। हमने आजमाई हैं कहीं महफिलें और भी मगर, हमने आजमाई हैं कहीं महफिलें और भी मगर, चाहे हो यार हो, उसका मज़ा ही कुछ और है। अक्सर लोग सोलर सिस्टम की मदद से पानी निकालकर अपने ज़मीनें आबाद कर रहे हैं। और ये है हमारे गांव का खेलों का मैदान। बारिश के बाद तो पूरा थर पार कर सरसब्ज हो जाता है। मैं उम्मीद करता हूँ ये वीडियो आप लोगों को पसंद आई होगी। अगर पसंद आई है तो वीडियो को शेयर और पेज को फॉलो ज़रूर करना, ताकि ऐसी मज़ीद वीडियोस आप लोग देख सकें।